जी बाबा साईं मुखे हाला रहे हाशिम जी दोस्ती पसंद न है इं समझ तो मुझे हाव में कंडो आए कंडो कमदार इन्हनि ॿिन्ही जे दोस्ती में अहिड़ा ॾार विझ जो हिक ॿिए जे खून जा प्यासा थी वञनि अॼु खां पोइ दोस्त न पर ॿई दुश्मन थी रहंदा। बाबा साईं तव्हां कोई फिक्र न कयो असां ने ॿिन्ही दोस्तनि खे विराए नाश करे छॾींदासीं तॾहिं त चवंदो आहियां इहो ई न कंदार बर बाहे बर साड़ घर सचारनि जा वॾो को शैतान ई कंदार तव्हां अॼु हिन कम सां लॻो जे सॼे हिन तर खे ख़बर पइजी वञे त हशमत ख़ान कंहिंसां बि चङाई न कंदो तव्हां चारई कन खोले ॿुधी छॾियो कमदार चुड़िया कासू खमीसा मां इन्हनि खे बर्बाद थींदे ॾिसणु चाहियां थो बर्बाद। वैसे असां चारई ॼणा पाण में गॾिजी कंहिं बि कम में हथ विझूं उहो कम ई न थिए। हा रेस जो सही थो चए हाणे छॾियो हिन तकीर खे अचो वियो गाॾीअ में। सिजावल तू हिते छो मां हिते नथो अची सघां छा? सिजावल तू हितां हलियो वञ अदा वारा अची विया त पोइ ॾाढो ज़ुल्म थी वेंदो। चरी चाचा वारा त ज़मीन ते पिया हुआ सोचम त तोसां मिली अचां। सिजावल मां तोखे हथ थी वंदा तू हितां जल्दी हलियो वञ। चङो भला साईं हाणे नाराज़ न थी वे मां वञा थो खणी ख़्याल ज़रूरु रखो। गिरा
समान जी दोले देखो टोपी निराड़े ते पिया फिरने घरा वही सिजावल तो निकले वाह मर समाणू वाह कमिसा या पंजी बकवास बंद कर। इहा बकवास ना है मिरले तू वनी पंहिंजे घरां पुछा कर त सजावल किथां निकतो है। हाँ लगी वही बंभोर के बाह कमिसा पांचो कम रगो तीली ॾियण। दोस्तो तॾहिं तो तव्हांखे चवंदो आहियां बर बाह बर साड़ घर सचारनि जा। अचो धनु दादा ये खबर असांजे दहशत जी शहर में असांजी दहशत खत्म थियण न घुर्जे। बादशाह तव्हांजी दहशत कीअं ख़त्म थींदी कॾहिं बि कोन ख़त्म थींदी। असां शहर जी हर हिकु गलीअ में मंशात फैलायूं पिया मंशात। शाबाश इन शहर में असांजे नाले जी हाक हुजे। बादशाह इन पूरे इलाके में असांजी हाक हूंदी। शाबाश इन शहर में असांजे नाले जी हाक हुजे। हर माण्हू बादशाह जो नालो ॿुधी ख़ौफ़ ऐं हिरास में अची वञे। बादशाह ॿुधो आहे त एसएचओ नओं आयो आहे ऐं उन जे सिर जे मथां ईमानदारी जो भूत सवार आहे। सूबेदार खरीद करने सोलो कम ना है। ईमानदारी अच्छा अच्छा इन्हें सूबेदार के खरीद करणो पवंदो। इन सूबेदार खे मुंहिंजो पैगाम पहुचायो जेकॾहिं पंहिंजी ज़िंदगी प्यारी अथसि त हितां बदिली कराए वञे न त इहो असांजे गोलियुनि जो शिकार थी वेंदो। न हिकु दफ़ो हुनखे इज़त ऐं शराफ़त सां सम्झायो। जेकॾहिं नथो सम्झे न त पोइ बादशाह जी अदालत में उनजी सज़ा सिर्फ़ हिकु आहे सज़ाए मौत जी। बस अला हिम्मत कर बुख लगी आ घर भी हलणो आ हिम्मत कर हिम्मत। अदा लगो तो पियो आया गुरको पवंदो वञो हलूं था घर बाक़ी थोरी ना लिया हलिया अरे बाटे लपा ताऊ पानी ढुक पिया। अचो हलो खड़ कूलर। हमारा घर पानी खणी अच पुत्र। हाँ हाँ चाचा अचां थी। पानी घर में भरण वयो है शहर में। वालेकुम सलाम। यो पुत्र कम खत्म करे आओ पुत्र। वे अदर दे बाबा का अंदर पर सजावल किथे आहे घर भी ना है मोटियो तव्हां सां गॾु कोन हुयो छा? वाह दा वाह सजावल ई बनी जो कम कंदो ख़बर ई काने का त कहिड़े धन सां आहे। अदा वॾा अदा सालार सही तो चवे। अदा तव्हांखे सजावल जो बंदोबस्त करणो ई पवंदो। जी बाबा निसार सही तो चवे सजावल रोल थी वियो आहे इन जो को न को बिलो हाण करणो पवंदो। तव्हां सभु परेशान न थियो अदा सजावल अचे तो उन्हें के मां पाणे समझायां थी। नरगिस हाणे उहो वक़्तु न आहे रहियो कम खां फज़ूल घुमण जो। हाँ मां तू ही समझाए तो वांदो ना घुमे। हाणे तव्हां सभु ॾेई वियो त मां मानी खणी अचां थी।
अदा मुंहिंजा भाउ तूं हाशिम वारनि जे घर ॿाहिरां न घुमंदो कर। अदा गुलाब छा कयां, बसि मूंखे वज़ीरां जी सिक वठी वेंदी आहे। पर हू अदा पंहिंजा सुठा दोस्त आहिनि, थोरो ख़्यालु करणु लाज़मी आहे। इन्हीअ जे करे तोखे सम्झायूं था त मुंहिंजा भाउ सिजावल इहे हरकतूं न कंदो कर। ओ अदा गुलाब लॻई त कल्ह पवई। पर छॾियो हिन ॻाल्हि खे, हलो त घर हलूं। अच्छा अदा कहिड़ा हाल न वॾी ॻाल्हि आहे, माण्हू सलाम जो जवाब ई नथा ॾियनि। छो ॾियां जवाब, नथो ॾियां? तूं को चङो मुड़ सही छा? हूं वरी कहिड़ो तो असांजो माइट आहीं जो तोसां खिली ॻाल्हायां? वॾी ॻाल्हि आहे, मीरल ऐं हूं ख़ुदा जी कुदरत वॾी। वाह अड़े मीरल वाह, अड़े तोखे ख़बर न आहे त हालार मुंहिंजो दोस्त आहे ऐं तो दोस्तीअ जो को बि ख़्यालु न रखियो। अदा साईं मां छा कयां, तव्हांखे सिजावल जी ख़बर न आहे छा? मूंखे ख़बर आहे त इहो सिजावल टरड़ो आहे, पर अहिड़ी अॻराई उहो कोन कंदो। इहा सॼी टरड़ाई पर तुंहिंजी आहे। पुटु ख़ैर आहे, पंहिंजे भाउ ते एॾो गरम न थी। पुटु ॿार आहिनि, उन्हनि ॿाराणी कई आहे, पर तूं एॾो जज़्बाई न थी हाशिम पुटु। बाबा हीअ अञा ॿार आहे, ॾाढ़ी सां अचे थियो आहे, अञा ॿार आहे। अदा साईं छॾियो हाणे इन्हनि ॻाल्हियुनि खे, अॻिते अदा ईअं कोन कंदो। ठहियो हाणे ठहियो, तूं माठ कर, वञ वञी घर कमकार कर। न पुटु, तुंहिंजो भाउ किथे थो मुड़े? जहिड़ो सजावल टरड़ो, जहिड़ो मीरल। हा मासा त मासड़ सही थो चए। बाबा साईं हलार आहे अदा जो दोस्त। अदा वॾो पंहिंजी जान पे कुर्बान करण जे लाइ हलार मथां तयारु आहे। ॾिस बाबा, अदा वॾे खे हलार जी केॾी थी ॾुखी लॻे। मासा त हाशिम खे छो न हलार जी ॾुखी लॻे, हू यार जिगरी अथसि न। हाणे इन्हनि ॻाल्हियुनि खे छॾियो, माठ करे वियो, मां शहर मां थी अचां थो। तो इहो सुठो न आहे कयो। हाशिम मुंहिंजो भाइरनि जहिड़ो दोस्त आहे, ऐं हा तोखे ईअं करणु न घुरिजे आहे। यकीन कयो अदा, अॻिराई मुंहिंजी न आहे, मीरल पाणे अची मुंहिंजी गीची में पियो। मीरल अहिड़ो माण्हू न आहे, मूंखे ख़बर आहे सॼी। ही सभु शराब तुंहिंजी आहे। हलार तूं इहे छा थो चवीं? सिजावल आख़िर तुंहिंजो भाउ आहे। अलाह न करे हाशिम अहिड़ो माण्हू न आहे जो थोरी घणी ॻाल्हि खे अॻिते वधाए। बाबा जेकॾहिं हाशिम अहिड़ो माण्हू न आहे त असां बि इन ॻाल्हि खे ख़तमु करे छॾींदासीं। बाबा इन्हनि थोरियुनि ॻाल्हियुनि तां माण्हू तमामु घणो अॻिते निकिरी वेंदा आहिनि, तॾहिं चवंदो आहियां सम्झाईं। हा दाहा दोस्तीअ खे दुश्मनीअ में कोन मल्हाईंदासीं। न भाउ सिजावल न, जेको थियो सो थियो, इन ॻाल्हि खे दरगुज़र कर। भाउ वॾो सही थो चवई। न दा सालार न, दरगुज़र कोन कंदासीं। मूंखे पंहिंजो प्लान वठिणो आहे मीरल खां, पंहिंजी बेइज़तीअ जो। ख़ामोश, मतां अहिड़ी ग़लती कई अथई। मीरल खे ज़िंदा कोन छॾींदुसि, पंहिंजो प्लान मीरल खां ज़रूरु कंदुसि, ज़रूरु अमल। बाबा बाबा ॾिसी थो न, सिजावल खे केॾी मरी आहे, ॾिसी थो न। पुटु रोकियो वञो। सिजावल पी पी, सिजावल पी। हुकुम कर बाबा, बिना खौफ शहीद है। छा ॻाल्हि आहे? मुंहिंजे भाउ जी शादी आहे, कुझु पैसनि जी ज़रूरत आहे। अली ओस्मान जेको चए थो हिनखे पैसा ॾेई छॾ। जेको हुकुम तव्हांजो रहीस, मां उस्मान खे पैसा ॾेई छॾंदुसि। हाज़िर बाबा। हे सवादा, इहा तव्हांजी महिरबानी आहे जो तव्हां असां ग़रीबनि जी सार संभालंदा था। ॾिसी थो न हशमत ख़ान, मज़लूम माण्हू असांखे
हीअं था दुआऊं ॾियूं इन जे दुआनि में त असरु आहे तॾहिं त मां चवंदो आहियां त मोहबत में मज़ो आहे। सच्चा आहियो रेस सच्चा, हिननि ग़रीबनि जी दुआ में वाकई मज़ो आहे। हाँ दा वाकई मोहब्बत में मज़ो आहे, पर पंहिंजी तबाही में उन खां वधीक मज़ो आहे। दादा उॾा उॾा छा थींदो, वधि में त सुञाती ईंदासीं, ॿियो छा थींदो? हिननि जे खाइण सां असीं न खुटंदा, चऊं हशमत खान मां वञी आराम थो करियां। हलो दा तव्हीं आराम कयो। ॿियो ख़बर हाशिम हालार जा हिक ॿिए जे विच में हथ पिया या न? सरकार कंबोर के पाए लगी वही आहे, जगो घासलेट हारण जी देर आहे। ओ जा यो घासलेट हारियो छो नथा? घासलेट हारींदो त बाहि मां बभड़ थी वरंदो, बभड़ थी। ये हाशिम हालार शरीर बाहि में खाक थींदा, खाक। बाबर साईं कुछ सब्र कयो, हारे ठाहे खाइण में मज़ो ई ॿियो आहे। सरकार ये जरूर पाण में विढ़ी मरदा मीरल ऐं सिजावल जी मोहमारी थी आहे। वो त आहे इन बात सां ई फ़ाइदो वठंदासीं। हाशिम वारनि मां को बि मिलियो न हुनखे उतो ई पूरो कंदासीं। इल्ज़ाम पाण वरी बि दूर ॼणंदासीं। वाह रे जुड़िया वाह, वाह तुंहिंजी ने शैतानी खोपड़ीअ खे मुंहिंजो सलाम। अरे कद त हेतिरो थी, पर तुंहिंजे न शैतानी ऐं तुंहिंजे कद खे दाद ॾियणु खपे, कंदड़ दाद। बाबर साईं तॾहिं त मां चवंदो आहियां बर बर सार घर सचा रहंदा। सिजावल ॿुधो आहे त मीरल ऐं तो पाण में दंद चकी ॾिनी आहे, छा इहा ॻाल्हि सची आहे? अलाए छाते मीरल जो अची दिमाग़ ख़राब थियो आहे, पाणे अची मुंहिंजी ॻीची में पियो। बाबा सिजावल इन थोरनि नंढड़नि ॻाल्हियुनि ते माण्हू वञी अलाए किथे परे पहुचंदा आहिनि। बाबा तव्हां त पाण में सचा ऐं सुठा दोस्त आहियो, पोइ पंहिंजे वॾड़नि जी इज़त खे त ॾिसो न। सचा धणी बशकर मां छा कयां, मीरल पाण जहिड़ो थो करे, पाणी अची मुंहिंजी ॻीची में थो पवे, आख़िर मां छा कयां? सिजावल मीरल खणी शरारत कई आहे, आख़िर ख़बर त पवे न त मीरल तोसां जहिड़ो करे छो थो। अलाए यार मूंखे ख़बर ई न आहे। बाबा सिजावल हाशिम ऐं हालार जी त सॼी सिंध में दोस्तीअ जी हाक आहे, तव्हीं हिन दोस्तीअ जे अज़ीम रिश्ते खे ईअं विञाइण था चाहियो? हा यार हिन दुनिया वारनि खे ॿुधाइण था चाहियूं त दोस्ती हुजे त अहिड़ी हुजे। वाह वाह रज़ाक वाह। हाणे बाबा छॾियो हिननि ॻाल्हियुनि खे, अचो अचो त मां तव्हांखे होटल ते चांहि पीआरियां। हलो अचो अचो। छा ॻाल्हि आहे, अॼु ॾाढा हार सिंगार पिया थियनि, काॾे तयारी आहे? नरगिस मुंहिंजा सोना साईं, अॼु मां शहर थो वञा, तूं हुकुम कर त तुंहिंजे लाइ छा वठी अचां। अॼु सिज कहिड़े पासां उभरियो आहे जो तूं मूंसां प्यार सां थो ॻाल्हाईं? ज़िंदगी खे को बि भरोसो न आहे, अॼु या सुभाणे बदिलूं त आहे। हलाए छा थी वियो आहे? तूं त मुंहिंजे सिर जो साईं आहीं, तूं अगरि मरण जूं ॻाल्हियूं कंदे मुंहिंजो छा थींदो? छो भला मौत खां छो ख़ौफ़ कयूं? हिकु ॾींहुं मरणो त आहे न, ऐं मौत बरहक आहे। हालात मां ॿुधाए थी छॾियईं, हाणे का मौत जी ॻाल्हि मुंहिंजे साम्हूं न कजां। नरगिस अॼु खां पोइ मुंहिंजी ज़ुबान ते मौत जो नालो कॾहिं बि कोन्हे। हाणे त ख़ुशि मुंहिंजा सोना सुठो आहीं सुठो आहीं मिठो आहीं। केॾो न सुठो आहीं केॾो न सुठो आहीं, प्यार कया थी तोसां तूं मूंखे मिठो आहीं। केॾो न सुठो आहीं
थींदी सही मूंसां मोहब्बत कजा ॿियनि सां यारी न रखजा के सदो सुठी न रखजा केॾो न सुहिणो आहीं केॾो न सुठो आहीं प्यार कयां थी तोसां तूं मूंखे मिठो आहीं नौकर थींदी सही सदको वेंदी सही मूंसां मोहब्बत कजा ॿियनि सां यारी न रखजा के सदो सुठी न रखजा तुझे मथा का बि तकलीफ़ ईंदी ही दिल हमेशा दुआ तोखे ॾींदी माण्हुनि जी ॻाल्हियुनि ते असली न लॻिजे परखी न रसिजे तूं मूंखां पुछिजे अहिड़ो ई भलो थिजे जहिड़ो तूं भलो आहीं प्यार कयां थी तोसां तूं मूंखे मिठो आहीं नौकर थींदी सही सदके वेंदी सही मूंसां मोहब्बत कजा ॿियनि सां यारी न रखजा के सदो सुठी न रखजा सुहिणो आहीं सुठो आहीं मिठो आहीं तोसां केॾो बि दोखो कयां मां मारे ख़ुदा मूंखे काफ़िर थियां मां तुंहिंजी आहियां ऐं तुंहिंजी रहंदिस तुंहिंजे मथां यार दुख बि न सहंदिस सची मरोई ॾींदिस जे मूंखां रुठो आहीं प्यार कयां थी तोसां तूं मूंखे मिठो आहीं नौकर थींदी सही सदके वेंदी सही मूंसां मोहब्बत कजा ॿियनि सां यारी न रखजा के सदो सुठी न रखजा हाजी शबीर तुंहिंजो आशिक़ पको हुआ चांदी खे यार तुंहिंजी चाहत कोठो हुआ पत जे न थई त ॾिस आज़माए मां त जियां थी जाने तो लाए जान खां प्यारो आहीं साबित मुंहिंजो आहीं प्यार कयां थी तोसां तूं मूंखे मिठो आहीं नौकर थींदी सही सदको वेंदी सही मूंसां मोहब्बत कजा ॿियनि सां यारी न रखजा के सदो सुठी न रखजा केॾो न सुहिणो आहीं केॾो न सुठो आहीं प्यार कयां थी तोसां तूं मूंखे मिठो आहीं नौकर थींदी सही सदको वेंदी सही मूंसां मोहब्बत कजा ॿियनि सां यारी न रखजा के सदो सुठी न रखजा ॿियनि सां यारी न रखजा के सदो सुठी न रखजा इम्तियाज़ अॼु मूंखे बादशाह सां मुलाक़ात करणी आहे मुलाक़ात सर बादशाह हिकु वॾो बदमाश माण्हू आहे इम्तियाज़ जे बदमाश आहे छा थी पियो साहब सां मुलाक़ात कराई पता साहब जे ॻाल्हियुनि में अची वञे इंसानियत के नाते हुनखे सम्झाइणु ज़रूरी आहे छो त हू बि हिकु इंसान आहे जे उहो गैरतमंद ऐं बहादुर आहे त मुंहिंजे चंद लफ़्ज़नि में हू सम्झी वेंदो ऐं उहो कानून खे कॾहिं बि हथ में न कंदो जेको हुकुम तव्हांजो सर जेकॾहिं इज़त सां गिरफ़्तारी ॾिए थो त ठीकु आहे न त मजबूरन मूंखे शूट आर्डर वठणा पवंदा ऐं मां हिन सॼे तरह में अमूनी मां ॾिसणु चाहियां थो सर अलाह करे तव्हां पंहिंजे मक़सद में कामयाब थी वञो
खमीसा तव्हां हिते बीहो ऐं ॾिसां जेकॾहिं हितां दुश्मन अचे थो अॼु दुश्मन खे मारे कंदासीं मुंड। मलूक मलूक तूं अॼु न बचंदे छो त कमदार अॻियां बीठो अथई कमदार छो त कमदार चवंदो आहे बर वाह बर साड़ सचारनि जा घर अॼु खमीसे वारा मूंसां गॾु आहिनि तूं सम्झ त ॼाओ ई न आहे खमीसा हा हो खमीसा हा मलूक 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 वञी थो हल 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 हाण खबर पवंदी त इल्ज़ाम कंहिंते थो लॻे। अचो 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 बाबा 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 वक्त बाबा उठ हिकिड़ो त कर तूं पंहिंजे पुट हलार खे ॿुधाए ॿुधाए बाबा ॿुधाए तोखे कंहिं मारियो बाबा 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 साईं बाबा साईं वाह बाबा वाह मां कम सां शहर वियुसि तव्हां हालार वारनि जे तॾे ते लड़ी बि कोन वियो मसा तो वॾा मां त वियमि पे मासड़ मूंखे रोके वेंदो पर मासड़ खे केरु सम्झाए साईं बाबा साईं चयो कि मलूक जे खून जो शक असां मथां न कनि बाबा हालार मुंहिंजो दोस्त आहे ऐं असां पाण में मिट आहियूं ऐं दोस्तनि जे तॾे ते दिलि खोले वञिबो आहे इहो मीरल किथे आहे अदा साईं इहो मीरल शहर में हूंदो ॿियो किथे हूंदो हा मासा त मीरल त वॾो रोल आहे असली मुड़े ई कोन थो मुड़ंदो वरी कीअं हू मोतबर रुगो शहर घुमण ते आहे पुट हाशिम हाणे तुंहिंजी मर्ज़ी बाबा बाबा तव्हां तयारु थियो हालार वारनि ॾांहुं हलणो आहे भेण तूं बि तयारु थी हली उन्हनि सां वेही ॾुख वंड जी अदा साईं तव्हां भले हलो मां अदा वारनि खां पाणे थी ईंदसि बाबा पोइ हलूं पुटो सभु हलो हलो बाबा अॻिली थी कमदार आज तो मुझे दिल खुश करे छड़ी आज मारे ॾाढो खुश आहियां मता न मञी धोतार साईं मलूक खे कयोसीं पूरो धोतार साईं
असीं मलूक जे खून जा शाहिद आहियूं। हा भोतार साईं, असां आहियूं शायदि चाचे मलूक या। गोॾा ॿधी करे चढ़ी वञो मीरल जे मथां त मलूक खे मीरल ई मारियो आहे। मीरल सरकार हाणे इहो असांजो कमु आहे। हाणे हिन दुखियल तुएं खे ॾिसाइणो न आहे। अञा हालार वारनि खे गरम कयो जीअं हू पलांद करनि। भोतार न त पोइ असीं मलूक जो पलांद ज़रूरु वठंदासूं। बाबल साईं, तव्हां कोई टेंशन न वठो। तॾहिं त चवंदो आहियां, बर बाह बर साड़ घर सचारनि जा। मां उन्हनि ॿिन्ही खानदाननि खे ख़तम थींदे ॾिसणु चाहियां थो। ख़तम। आशमत खान, मां हलां थो हलारा रंदे, तव्हां भले हिते हुजिजो। अदा हलार वारनि ॾिठो? छा तव्हांखे ख़बर न आहे त मलूक जी अदा मलूक खे मीरल मारियो आहे? ओहो अदा इहा त मूंखे ॻाल्हि ई विसरी वई। ठीकु आहे, पोइ मां हलां थो। हलां भाई। अल्लाह भाई अदा सही। अल्लाह हालार मूं पंहिंजी अखियुनि सां ॾिठो आहे त तुंहिंजे पीउ खे मीरल ई मारियो आहे। कहिड़ो सबूत आहे तव्हां वटि? इहा ॻाल्हि तव्हीं हींअर कयो था, पर मीरल जे मुंहं ते इहा ॻाल्हि कंदो? जे इहो कूड़ हुजे, जेका चोर जी सज़ा सा मुंहिंजी सज़ा। मीरल न न मीरल न, तूं हाणे ज़िंदा कोन रहंदे। मीरल, तूं असांजे पीउ खे मारे सुठो नाहे कयो। हाणे तोखे असां खां केरु बचाईंदो? अखियों खोल ना बा। मीरल पुत्र क्यों खोल? मीरल अखियों खोल मुझे बा, क्यों खोल? मीरल पुत्र क्यों खोल? मीरल इतने मीरल अगते कदम न वधाए जाए। मां चाहे तो पंजा पलीत पेर अगते न वधाए जाए। किथे मां इहो विसारे न वेही रहा त कॾहिं तूं ऐं मां दोस्त हुआसीं।
ऐं ज़िंदगी गॾु गुज़ारींदासीं। मां मञा थो त मुंहिंजे भाउ सिजावल वॾो कीस कयो आहे, पर उनखे ईअं करणु न घुर्जे हा। हाणे इहो सिजावल मुंहिंजे हथां कोन बचंदो, ऐं तोखे बि सलाह थो ॾियां त मुंहिंजे अखियुनि अॻियां टरी वञ, ऐं वञण खां अॻु हिकु ॻाल्हि मुंहिंजी गौर सां ॿुधियूं वञ। अॼु ॾींहं खां वठी तुंहिंजी ऐं मुंहिंजी दोस्ती ख़तम, ऐं हाणे तोसां दुश्मनी शुरू आहे। जे हालार ऐं हाशिम जी दोस्तीअ जी सॼी सिंध में हाक हूंदी हुई न, अॼु ॾींहं खां वठी दुश्मनीअ जी बि सॼी सिंध में हाक हूंदी। न हाशिम न, दोस्ती टोड़ण जी ॻाल्हि न कर हाशिम। बाक़ी हा, तुंहिंजे सीने में बरंदड़ इंतकाम जी बाह मूंखे मारण सां ख़तम थी वञे त तूं भल मूंखे मारे छॾ, पर खुदारा दोस्ती टोड़ण जी ॻाल्हि न कर। अरे यार, असांजी दोस्ती त दुनिया जे लाइ हिकु मैसेज आहे। ऐं हा, मां तोखे हिन दोस्ती जहिड़े अज़ीम रिश्ते तां हथ खणण कॾहिं बि कोन ॾींदुसि। बाक़ी हा, पंहिंजी दोस्ती मुंहिंजे मरण खां पोइ ख़तम थी सघे थी। हालार अॼु ॾींहं खां वठी पंहिंजी दोस्ती ख़तम। चाहे तो निकिरी वञे था, निकिरी वञे था। वञ हालार वञ, वञ हालार वञ। हलो वञीता, मां चवां थो हलो वञ। वञ हालार वञ। छा थियो बाबा? सिजावल मीरन खे मारे छॾियो। हाँ, ही तूं छा थो चईं? हा इहा ॻाल्हि सची आहे। बाबा, इहो त सरासर ज़ुल्म आहे। हालार ऐं हाशिम त हिक ॿिए जा सुठा दोस्त हुआ। हाँ चाचा, हालार ऐं हाशिम जी दोस्तीअ जी हर हंधि हाक हूंदी। हाणे हो दोस्त न पर दोस्त दुश्मन थी वेंदा। हाँ चाचा, सजावल खे ईअं न करणु खपे। पर चाचा, पहिरियां त मीरल मलूक खे मारियो त पोइ सिजावल बर्दाश्त कीअं करे हा? छो जो हुन जो पीउ मारियल हो। बाबा, दुश्मनीअ जा मुंह त भरण में हुजनि। अल्लाह ताला ईमान जे असांजे नौजवान हिन नस्ल खे जेके बिना सोचण समझण जे हिक ॿिए जो रत था वहाइनि। इहा इल्म जी खोट आहे। इल्म न पिराइण जे करे इहो ई माशरो ईअं ई हूंदो आहे, पंहिंजो पंहिंजे जो दुश्मन। पोइ छो न चाचा, असीं हिन ॻोठ में स्कूल क़ाइमु करायूं जीअं असांजे ॻोठ जा गुलनि जहिड़ा मासूम ॿार पढ़ी सघनि। अदा इल्म त वाक़ई रोशनी आणींदो आहे। बाबा, ईअं करण सां हिन ॻोठ जा मज़लूम मारवड़नि जूं असांखे दुआऊं थींदियूं बाबा। वाह एसएचओ शाबाश, वाह। अच्छा, आवाज़ ताकत जी खबर है से जगह पहुंची हुई। बाबू, यो त कुछ भी नहीं। बुकी त अञा हाणे पई आहे। यो त हिकिड़ो फिल्म जो नंढो टेलर। फिल्म त अञा बाक़ी आहे। बादशाह ऐसे जो पंहिंजी नाकामी बर्दाश्त कीअं कंदो? वॾा, तव्हांजी दहशत
सूबेदार हद में एतिरी त विछाई आहे जो माण्हू तव्हांजो नालो ॿुधी छिरकनि था छिरकनि। SHO जी हद में बादशाह जी हक हुजे, गली गली शहर शहर में बादशाह जा नारा हुजनि। जेको हुकुम वॾा सूबेदार जे हथ में कहर मचाए छॾाऊं कहर। बादशाह हर पासे तबाही तबाही हूंदी। ओए अञा बि हिते वेही छा था कयो? हलिया वञो। हिन पूरे इलाइक़े में असांजी दहशत फैलाए छॾियो। हलिया वञो। हाशिम तव्हां हाली थाणे ते एफआईआर करायो, कानून हुनखे सज़ा पाण ॾींदो। न सूबेदार, मां पंहिंजो पलांद पाण कंदुसि। तव्हां हितां हलिया वञो। ॾिस हाशिम, हलार जो पीउ क़तल थियल आहे। असांखे हुन क़तल जी जांच बि करणी आहे ऐं हलार वारनि जो शक तव्हांजे मथां आहे ऐं मां कॾहिं नथो चाहियां त वधीक खून ख़राबो थिए। न सूबेदार न, हाणे अमन अमान कोन थींदो। हाणे सिर्फ़ ऐं सिर्फ़ पलांद थींदा। मां पंहिंजो पलांद करे पोइ पंहिंजे पाण खे कानून जे हवाले कंदुसि। पलांद तूं इंसानियत क़तल करे पंहिंजो पलांद करणु चाहे थो? ॾिसो हाशिम बाबा, असां तव्हांखे कानून हथ में खणण जी कॾहिं बि इजाज़त कोन ॾींदासूं। कानून? छाजो कानून? उन वक़्तु तुंहिंजो कानून किथे हो जंहिं वक़्तु मुंहिंजे घोट भाउ खे मारियो वियो? छा उन वक़्तु तुंहिंजो कानून आराम में हो? ऐं मां वरी बि तव्हांखे इहो चवंदुसि त होश खां कमु वठो, जज़्बात में अची को बि अहिड़ो क़दम न खणो जंहिं सां इंसानी ज़िंदगियूं ख़तम थी वञनि। सूबेदार साहब, जॾहिं मां एफआईआर कटराइणी नथो चाहियां त पोइ हरू भरू ज़िद छाजो आहे? तव्हां वञी ईअं सम्झो त मुंहिंजे भाउ खे हालार वारनि मारियो ई कोन्हे। न हाशिम न, ख़ुदा जे वास्ते मुड़ी वञो। अड़े ने खूननि ऐं फॾनि में केतिरा कुंदर खुसिजी विया आहिनि ऐं कई मावरनि जूं झोलियूं ख़ाली थी वियूं आहिनि। अड़े केतिरनि ई भेनरनि खां ॿाहिरि खसिजी विया आहिनि ऐं केतिरनि वननि खां पंहिंजा वर खसिजी विया आहिनि। अरे आख़िर तव्हां छो नथा सम्झो यार? खून ख़राबो करणु त मां बि न पियो चाहियां, पर उन्हनि मुंहिंजे घोट भाउ खे मारे शुरूआत कई आहे। हाणे उनखे ख़तम उन्हनि जी रत सां मां कंदुसि। तव्हीं आख़िर छो नथा सम्झो? बाबर साईं, हाणे कीअं था सम्झो? हालार ऐं हाशिम अॻिते वधंदा जे हिते ई थधा थी वेही रहंदा। कमदार, पोइ तव्हीं बाक़ी छाजे लाइ आया हो? थोरो बि वक़्तु मिले उनखे घुमाए रखो। सरकार, हाणे असीं ॾिसूं त हाशिम छा थो करे। खमीसा, हाशिम हाणे कोन मुड़ंदो, हू पंहिंजे भाउ जो ज़रूर पलांद वठंदो। रेस सिजावल जे मथे ते जे हथ रखंदा त टाप ते विढ़ंदो। अच्छा, त इहो छोरो सिजावल बेड़ो आहे। सोट वॾा, इहो छोरो सिजावल वाकई चोट ते विढ़ंदो। त पोइ तव्हीं वञो, सिजावल खे मुंहिंजो न्यापो ॾेई उनखे वठी अचो त उनजे जिस्म में ज़हर भरे करे हालार वारनि जे तरफ़ मोकिले छॾियांसि। बाबर साईं, जेको तव्हांजो हुकुम। कमदार खमीसा, तव्हां चारई निकिरी वञो, देर थियणु घुरिजे। हाणे उहो वक़्तु न रहियो, लो ततल आहे। जीअं जीअं वक़्तु गुज़रंदो वेंदो, लो तपंदो वेंदो।
नादर मूं तोखे हिते छाजे लाइ घुरायो आहे? तुंहिंजी ऐं वज़ीरा जी शादी कराइण चाहियां थो। तोखे को एतिराज़ त न आहे न? अदा जेको तव्हांजो फ़ैसिलो मूंखे क़बूल आहे। ज़ाहिर आहे जेको तव्हां फ़ैसिलो कयो हूंदो मुंहिंजे भले लाइ कयो हूंदो। अदा तव्हांजी सिर्फ़ु शादी थी वञे पोइ असांजे मथां सभु बार लही वेंदा। जी अदा जेको तव्हांजो हुकुम मूंखे अखियुनि ते। नादर तुंहिंजी शादी थियण खां पोइ हालार वारनि जे पोयां पायूं ॿारे छॾींदासीं। अदा हामिद तव्हां को बि फिक्र न कयो। हिन हालार खे अहिड़ो त सबक सेखारींदासीं जो उम्र भर यादि कंदो। अचो खैर त आहे कासिम तूं हिते? सिजावल तोखे हशमत खान घुरायो आहे। हशमत खान जो वरी मूं में कहिड़ो कमु आहे? तुंहिंजे फ़ाइदे जो कमु आहे, तूं पहुचण जी कर। वॾी ॻाल्हि आहे। हशमत खान बि भलाई थो करे। ठीकु आहे कासिम ठीकु आहे। तव्हां भले हलो। ठीकु आहे पोइ चङो सदाईं गॾु हला ख़ैर करे। ऐं पहुची वेंदुसि कासिम। चावल बाबा तूं जवान शरीरो आहे इन्ही जे करे त असांजो तोसां साथ आहे। भाई हशमत खान इहा अवांजी महिरबानी आहे जो एतिरी इज़त बख़्शो था। चावल मुड़ुस माण्हू बि आहियूं ऐं असां मुड़ुस जो क़दुरु ख़ूब कंदा आहियूं। ॾिस वक़्तु न वञाए हाशिम वारा पंहिंजी भेण जी शादी पंहिंजे मासात सां था कराइनि। मां ईअं थियणु कॾहिं बि कोन ॾींदुसि। हुन घोट खे ज़िंदा कोन छॾींदुसि मां। चावल ईअं ईअं का मुड़सी कर तुंहिंजे भाउ जो त को हाल ई कोन्हे। चावल तुंहिंजो भाउ वॾे रईस वटि ठाल आयो। दिया ही तूं छा थो चईं? अदा ठाल आयो? तूं रुगो मुड़सी कर मां तोसां गॾु आहियां। सिजावल असीं तोसां गॾु आहियूं। तूं हुकुम कर त घुमाए लायूं। सिजावल तूं रुगो मुड़सी कर असांजो तोसां पूरो पूरो साथ आहे। हा सिजावल पोइ छा थो चवीं? ऐं पाण वारा हमरा वञी हाशिम जे पूरे घर खे तबाह करे छॾ। रईस हिननि दोस्तनि खे तकलीफ़ कोन ॾींदुसि। हाशिम वारनि लाइ मां अकेलो ई काफ़ी आहियां। रईस तव्हीं रुगो मूंखे बारूद ॾियो बाक़ी इहो सॼो कमु मुंहिंजो आहे। हाशिम वारनि खे ज़िंदा कॾहिं बि कोन छॾींदुसि। कमदार जी बाबर साईं सिजावल खे बारूद जा अंबार ॾे जे खटांसी कोन हल पंहिंजे आम जी बात थधी करे। बाबर साईं सम्झी वियुसि तॾहिं त चवंदो आहियां बर बाह बर सार घर सचा रंजा। वाह हाशिम खान वाह तुझी दुश्मनी के सलाम। बस माई बस पंहिंजी बकवास बंद कर। न मासा त न माई तूं रुगो मूंखे इहो ॿुधाए त तुंहिंजो कूंदड़ मुड़ुस किथे आहे? अॼु मां उनखे उपखट मारींदुसि। वाह हाशिम वाह पहिरीं मुंहिंजे चाचे खे मारे हाणे मुंहिंजे मुड़ुस खे मारण थो चाहीं? न इहो सॼो कूड़ आहे छो त हाशिम अहिड़ा कुधा कम कंदो ई कोन्हे। हाशिम तू तो मुझे मुझसे जो दोस्त हुई है ना। पर उन दोस्ती जो हक कोन मल्हायो। हालार मुंहिंजी पुठीअ में खंजर आयो आहे। हाण सिर्फ पलान थींदा। हा मां साथ नवीद सही तो चए पलांद बि अहिड़ा थींदा सॼी दुनिया असांजी दुश्मनी जा मिसाल ॾींदी। मां साथ इहो सिजावल
हाणे असां खां कोन बचंदो। सिजावल खे त असां ज़मीन जे ताह मां बि कढी ईंदासीं। मां त हाल ताली सिजावल जी ॻोल्हा कयूं, किथे न किथे त असांखे बुल ॾींदो न। अचो मूंसां। तूं मुंहिंजो भाउ खे इस्तेमालु न कर, ऐं तूं सुठो नथो करी, न त बेगुनाह तूं असांखे मजबूर थो करी इन हथनि में हथियार खणण ते। ऐं हा, जेकर तूं इहे शरारतूं कंदो रहंदे न त पोइ ज़िंदा न रहंदे। तूं मूंखे मौत जूं धमकियूं थो ॾे ऐं मुंहिंजे बंगले में सोट वॾा हलार असांजी औताक़ ते बि ऐं असांखे तो धमकियूं ॾे। धमकी न अशमत खान, धमकी बुज़दल ॾींदा आहिनि ऐं बहादुर जेको चवंदा आहिनि उहो करे ॾेखारींदा आहिनि। ख़बर आहे मूंखे त तूं केतिरो मुड़ुसु माण्हू आहीं। पुॼी हाशिम वारनि सां नथो सघी ऐं हलियो अशमत खान खे धमकियूं ॾियण। अरे रा, हाशिम ऐं असां पाण में निबरी पवंदासीं। तोखे परेशान थियण जी का बि ज़रूरत न आहे। ऐं हा, तुंहिंजे लाइ इहो सुठो आहे त तूं असांजे विच में न अच। बाबा साईं, हालार जी ज़बान तमामु घणो तेज़ हले पई। तूं असांखे मोकिले त असां ने टंगूं बाहूं भञी खट भेड़ो कयूंसि। हालार ॾिस, सिजावल मुंहिंजो दोस्त आहे, मां हुन जी मदद कंदो रहंदुसि। तोखे जेको वणे सो कर। हा, ख़बर आहे मूंखे त तूं सिजावल जो केॾो सॼण आहीं। अरे तूं ई त सजावल खे मारण जे पोयां लॻो पियो आहीं। मां हुनखे छो माराईंदुसि? अगरि तूं मुंहिंजे भाउ खे कुझु थियो मां तोखे ज़िंदा कोन छॾींदुसि। ऐं हिन समूरे नुक़सान जो ज़िम्मेवार तूं हूंदे। तूं ख़बर आहे त तूं केतिरो मोतबर आहीं। आज मुंहिंजे बंगले ते न अची हा त तुंहिंजे जिस्म जा टुकर करे छॾिया हा। हे सॼे जॻह खे ख़बर आहे त हशमत खान केतिरो चङो माण्हू आहे ऐं केतिरी कंहिंसां चङाई कंदो आहे। ज़बान कटणु खपिजे। सिर जे करे मूंखे छॾे ॾिनो सिजावल खे। मोहतार साईं, हाशिम वॾो ज़ुल्म करे छॾियो आहे। अरे ॻाल्हि पियो कर, आख़िर थियो छा आहे जो तूं एॾो परेशान आहीं? मोहतार साईं, हाशिम हालार जा ॿाहिरि मारे छॾिया आहिनि।
अल्लाहु अकबर, ही सभु छा थी रहियो आहे? इंसानियत मां निकिरी विया जो हिक ॿिए जा खून था कनि। साम्हूं पुलिस पे अचे। अचो अचो साहब वॾा। न जहांगीर खान न, मां हिते वेहण कोन आयो आहियां। तव्हांजे ॻोठ में 3 क़तल थी विया आहिनि ऐं इन्ही जांच में आयो आहियां। मां हिते हाशिम वारनि खे पेश कयो। सूबेदार साहब, मां हाशिम वारनि सां मिली करे उन्हनि खे पेश करण जी आऊं पूरी कोशिशि कंदुसि। ठीकु आहे रईस, तव्हां हाशिम वारनि सां ॻाल्हायो। रईस जे गिरफ़्तारी ॾींदा इन्हनि में उन्हनि जी भलाई आहे ऐं असांखे मथे मुंहुं ॾियणो आहे। असांजे ड्यूटी जो मसइलो आहे। जे मां चाहियां न हुननि जे घर में घड़ी हुननि जे नंगनि खे गिरफ़्तार करे सघां थो, पर न, मां वधीक अमन ख़राब करणु नथो चाहियां। सूबेदार साहब, तव्हां परेशान न थियो। रईस अमन पसंद माण्हू आहे। सूबेदार साहब, परेशान न थियो, इन मसइले जो को न को हल कढी वठंदासीं। चाचा हाणे ही दुश्मनियूं अलाए कॾहिं ख़तम थींदियूं? ख़ुदा ख़ुदा कर साजिद, ये निभाद वारियूं कहिड़ी तूं ॻाल्हियूं करी? वॾेरो जहांगीर खान ठाह जे चकर में आहे। अलाह कंदो त हाशिम ऐं हालार खे पाण में ठाहे वठंदो। मूंखे नथो लॻे रज़ाक त रेस जहांगीर खान इन्हनि खे ठाहे विझंदो, छो त हाशिमारा बि हींअर अंध जे घोड़े ते चढ़ियल आहिनि ऐं हालार वारा बि किथे था मुड़नि बाबा। जेकॾहिं इहे नथा ठहनि न त हिन ॻोठ खे क़यामत खां केर बि नथो बचा सघे, छो त हिननि जूं बंदूकूं हिक ॿिए जे मथां सिधियूं हूंदियूं। जेको बि हिन जे विच में ईंदो न बेगुनाह मारिजी वेंदो। मां घणी बखे ॻोठ में जेका गोलनि जी रांदि शुरू थी आहे न, अलाए कॾहिं ख़तम थींदी बाबा? इहा गोलनि वारी रांदि तॾहिं ख़तम थींदी जॾहिं सभु मरंदा। जेको बि हिननि जे विच में ईंदो न बेगुनाह मारिजी वेंदो। बस हाँ नरगिस, बस बस, मूंखे वधीक कमज़ोर न कर। हीअं कर थो फाटे मुंहिंजो। कीअं बस कया? तेरे भाइरनि जा हिन घर में लाश ॾिठा त मुंहिंजो बि हाथ थो फटे। नरगिस, मां तोखां वाइदो थो कयां मां, जे हाशिम जे घर में को राम ऐं मातम न थियो त पोइ हालार मूंखे करे न मंजाए। भाॼाई, हाशिम त असांजी दुनिया उजाड़ी छॾी आहे। हाणे हाशिम जे कंहिं बि घर भातीअ खे ज़िंदा न आहे छॾिणो। हाशिम, हाणे इहा दुश्मनी जी बाह तुंहिंजी रत सां विसामंदी। मां तोखे कॾहिं बि ज़िंदा कोन छॾींदुसि। दुनिया अॼु ताईं असांजी दोस्ती जी मिसाल ॾिनी, अॼु खां पोइ असांजी दुश्मनी जी मिसाल ॾींदा। अदा पोइ हिते बि वक़्तु विञाइण मां कहिड़ो फ़ाइदो? मुंहिंजे अंदर में बि इंतकाम जी बाहि थी भरे बाहि। इहा बाह हाशिम जी रत सां विसामंदी, रत सां। हाणे उन्हनि सभिनी खे ज़िंदा न आहे छॾिणो। ऐं हाणे मां तोखे कॾहिं बि ज़िंदा कोन छॾींदुसि। अच मूंसां। रेस बाबा, अॼु भला केॾांहुं वञण जी तयारी आहे? हा, मां कराची वेंदुसि। जे कमकार आहे त हुकुम कयो। रेस बाबा, इहो तव्हां सोचियो आहे त तव्हांजे वञण खां पोइ हिते हशमत खान क़यामत केराईंदो हिन ॻोठ वारनि जे मथां? बाबा, अलाह मालिक आहे हिन ॻोठ जो। मां हशमत खान खे सम्झायो आहे। बाबा साईं, मूंखे त नथो लॻे को हशमत खान सम्झे। मन हू हाणे असांजी मोहबत खे सम्झी वञे। हू तेज़ तबियत आहे ऐं असांखे ॾाढो तंग थो करे। असांखे त नथो लॻे त हू सम्झे। अड़े बाबा, असीं आहियूं अमन पसंद माण्हू। भाई, न त अहिड़ो सबक़ सेखारे छॾियांसि जो यादि करे। न रेस न, तव्हां त असांजा मोहसिन ऐं वॾा आहियो। तव्हांजो त फर्ज़ु आहे नंढनि खे सेखारणु ऐं उनखे सिधे रस्ते ते आणणु। धनी बख्श बाबा, तव्हां परेशान न थियो। हिकमत खान तव्हांखे कुझु न कंदो। धनी बख्श बाबा, पोइ असीं हलूं था।
चङो रेस अलाह तव्हांजी मदद कंदो। मुझे भाइरन का काम अॼु त वॾा कम ठही वियो। वरी का ख़ुशख़बरी आहे छा? हाँ यार ख़ुशी जी का जल्दी ख़बर ॿुधा। हालार नवी दही मोसन खे मारे छॾियो आहे। हाँ इहा ॻाल्हि सची आहे। हाँ इहा ॻाल्हि सची आहे। हाँ यार उन्हनि जा त जेल जा संतरा टुटी विया आहिनि। हाशिम पंहिंजे भाइरनि जे मथां वॾा वॾा पार कढंदो हूंदो। हा कासुम तूं सचो आहीं। ॿाहिरि त वाकई जेल जा संदरा हूंदा आहिनि। हाणे इन सिजावल खे ख़तम करणो आहे। इन खां पोइ तमामु जल्दी इन सभिनी खे पूरो कंदासीं। तॾहिं त आउं दोस्तो चवंदो आहियां त बर बाहि बर साड़ घर सचा रंजा। तू हिते छो आयो आहीं? छो मां साथ छो मां हिते नथो अची सघां? हाणे त मुंहिंजी शादी थियण वारी आहे। ॾिस तूं हितां हीयर जो हीयर हलियो वञ। पोइ छा थी? ही घर मुंहिंजो पंहिंजो आहे। मूंखे हिते केरु रोकींदो? पोइ तूं भले हिते वेह मां ई वञां थी। न मां साथ तूं नाराज़ न थी। मूं त सोचियो त ख़ुशीअ जी ख़बर आहे त मां साथ खे ॿुधाए अचां, पर तूं त मुरागो नाराज़ थी वई। ख़ैर आहे मां ई थो वञां। छा ॻाल्हि आहे धीअ जी उदास आहीं ॾाढी? बाबा मां साथ नादर आयो। हा धी इहो सम्झीसि मां तुंहिंजे भाउ नादर सां रिश्तो पको करे छॾियो आहे। ना बाबा ना मां नादर सां शादी कोन कंदसि। मां सिजावल सां मोहबत कंदी आहियां। ख़ामोश। तूं पंहिंजे भाउरनि जे कातलनि सां मोहबत कंदे? इहो थी नथो सघे। या अल्लाह मूं गुनाहगार खां ओड़ी बिना कहिड़ो कमु पियो वठी। तोले अहिड़ा के अल्फाज ना है जेकी तू करी थो कसम सां प्यारा। मूं अॼु ताईं अहिड़ा ॾिठा नाज़ नाहिन। ओ सुहिणा ओ जानी ओ सुहिणा तुंहिंजे सूंहं जी तारीफ़ कयां छा। मूं वटि तोले अहिड़ा के अल्फाज ना है।
अल जा बुधा अड़ा आवाज ना है। ओ सुहिणा ओ जानी ओ सुहिणा तुझे सूंह जी तारीफ़ क्या छा मूं वटि तोले अहिड़ा के अल्फाज़ ना है। हुस्न जो तू ऐलान आही ही कुदरत वारे जा लिखल राज ना है। ओ सुहिणा ओ जानी ओ सुहिणा तुझे सूंह जी तारीफ़ क्या छा मूं वटि तोले अहिड़ा के अल्फाज़ ना है। तू जो दिल बरास गर्वी रानी हो मुझी हकीकत पिरी खूब जानी। आशिक तू जो दिल बरास गर्वी रानी हो मुझी हकीकत पिरी खूब जानी। तो सां गॾु रही मूं तजुर्बो कयो आ तुझा नेण दिल बर दोखे बाज़ ना है। ओ सुहिणा ओ जानी ओ सुहिणा तुझे सूंह जी तारीफ़ क्या छा मूं वटि तोले अहिड़ा के अल्फाज़ ना है। जेकी तू करी थो कसम सां प्यारा मूं अॼु ताईं अहिड़ा ॾिठा नाज़ ना है। ओ सुहिणा ओ जानी ओ सुहिणा तुझे सूंह जी तारीफ़ क्या छा मूं वटि तोले अहिड़ा के अल्फाज़ ना है। बादशाह गिरफ़्तार थी वियो आहे ऐं पाण सभई हथ ते हथ रखी वेही रहिया आहियूं। ॻाल्हाए नी सूबेदार सां त बादशाह खे आज़ादु करे न त असां हिन तर खे बाहियूं ॾेई छॾींदासीं बाहियूं। दादा बादशाह खे आज़ादु करणु लाज़मी आहे। भला तव्हीं छा था सम्झो बादशाह आज़ादु न थींदो? बादशाह आज़ादु थींदो ज़रूरु थींदो। असां मां को गिरफ़्तार थींदो त बादशाह रण मारे छॾींदो। अॼु बादशाह गिरफ़्तार थियो पाण हथ ते हथ ॾेई वेही रहिया आहियूं। साबू तूं सही थो चईं त पोइ देरि छा जी आहे? अचो त हलूं।
हाशिम हालार तव्हां सां हेॾी मल करे वियो तव्हां मूंखे ॿुधायो कोन छो छा मां तव्हांजी रत न आहियां छा बिल्कुलु मसात तूं असांजो पंहिंजो आहीं मसात तोसां नाराज़गी का बि कान्हे पर यार कुछ मजबूरियूं थी पियूं आहिनि उन जे करे तोखे ॿुधाए कोन सघियासीं भली छा बि हुजे पर मसात हाणे हालार खे ज़िंदा न आहे छॾिणो मसात फिलहाल तुंहिंजी ऐं वज़ीरा जी शादी थी वञे पोइ इन ॻाल्हि खे ॾिसंदासीं तूं वञी शादीअ जी तयारी कर न मसात न हू जेकी असां सां जुठ करे वियो आहे जेकी मल करे वियो आहे उनजो हिसाब किताब पाव पलांद हाणे जो हाणे थींदो पलांद बि थींदा मासात वॾे जो फ़ैसिलो ऐं मुंहिंजो फ़ैसिलो गॾियल आहे तोखे इहा शादी करणी पवंदी मूंखे रुगो इहो ॿुधाए नादर त वज़ीरा सां तुंहिंजी शादी थी थिए भला तूं राज़ी आहीं या न मसात तव्हां मुंहिंजा वॾा आहियो तव्हां जेको फ़ैसिलो कंदो मूंखे क़बूल आहे हा मसात तुंहिंजी ऐं आदि जी शादी ज़रूरु थींदी ऐं वॾे धाम धूम सां थींदी दा ऐं तुंहिंजी शादीअ खां पोइ इन हालार खे पूरी आके समेत ख़तम कंदासीं चङो मसात मां हाणे हलां थो तू हटी परिया थी मुंहिंजे अॻां चरी थी वई आहे मां सिजावल आहियां सिजावल सिर्फ़ु तुंहिंजो सिजावल तोसां मुंहिंजो को बि वास्तो न आहे ऐं को बि रिश्तो न आहे हट मुंहिंजे अॻियां सिजावल मां तोसां मोहबत कंदी हुईसि पर तूं मुंहिंजे भाइरनि जो कातिल आहीं सिजावल शायदि ही पंहिंजी आख़िरी मुलाक़ात हो हेलो सर दादवाड़ा थाने ते हमलो करे असांजा नौजवान मारे बादशाह खे आज़ाद करे विया आहिनि तव्हां परेशान न थियो मां हींअर ई अचां थो हलो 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 बे बे इते ही बीरा नादर तू ही है ना हाँ कहता है करो कम तवा
छाजे मुझो रस्तो रोके दो तोखे इहो थो चवां त तूं वज़ीर सां शादी न कर इन में ई तुंहिंजी भलाई आहे हाँ बिल्कुल ता सही बुधो आ दिन ॾींहंनि खां पोइ मुंहिंजी वज़ीरा सां शादी पोइ नादर तुंहिंजी ज़िंदगी जा उहे ई 2 ॾींहं हूंदा छो त वज़ीरा मुंहिंजी आहे ऐं मुंहिंजी थी रहंदी मां उनखे कंहिं ॿिए जो थियण कोन ॾींदुसि भले तव्हां इहो पंहिंजो शौक़ु पूरो करे ॾिसो मां बि ॾिसां त तव्हां कयो छा था बाक़ी शादी वज़ीरा सां त मुंहिंजी थींदी बे हिते बि वञण खां पहिरीं हिकु ॻाल्हि मुंहिंजी कॾु खोले ॿुधी छॾ तुंहिंजी शादी थींदी उन छोकिरी सां न बल्कि मौत सां उन छोकिरी जी शादी त मुंहिंजे भाउ सिजावल सां थींदी सिजावल सां चयो मान त शौक़ु पूरो कजो असुल मूंखे कुई वञिजो गतरा गतरा करे वञिजो ॾिसंदासीं वक़्तु अचे त हा गतरा कदुसि तुंहिंजा गतरा गतरा करे शिकारी कुतनि खे खाराए छॾींदुसि छाकाणि मुंहिंजो नालो हालार आहे हालार जी हिकु हकल सां दुश्मननि जा दम परवास थी वेंदा आहिनि परवास अच सिजावल चाचा धनी बख्श अॼु हिकु असुल ख़बर पइजी वई आहे हालार ऐं हाशिम खे वेढ़ाइण में ऐं उन्हनि जा खून कराइण में रईस हशमत खान जो हथ हुओ खमीसे वारनि मलूक खे मारियो इल्ज़ाम वरी मीरल ते हयूं इहे सभु ॻाल्हियूं मां उन्हनि जे वाता ॿुधी आहियो आहियां अहिड़े ज़ालिम माण्हू खे हिन सिंध धरती ते जीअण जो को बि हक़ न आहे जंहिं पंहिंजी बादशाही क़ाइमु करण जे लाइ केई कुंदर कुसराए छॾिया जेकॾहिं इहे बची विया न त केतिरा ई बेगुनाहनि खे ॾंगींदा हा चाचा हाणे ॿिन्ही खानदाननि मां वञी 2 ॼणा बचा आहिनि सिजावल जी पुठ भराई रईस हशमत खान पियो करे त उन्हनि खे असुल हक़ीक़त खां आगाह कयूं मसाद नादर तो मुंहिंजी अखियुनि में गौर सां ॾिस तोखे का ख़ुशी नज़र अचे थी न मसाद मूंखे तुंहिंजी अखियुनि में का ख़ुशी नज़र कोन थी अचे पर रत थी नज़र अचे रत तुंहिंजूं अखियूं त रत जा घोड़ा थियूं ॻाढ़नि पोइ ॾिस मसाद हेॾी बाहि हूंदे बि पोइ बि मसाद असां ख़ुशि आहियूं असांजे अंदर में झाती पाए ॾिस मसात तोखे बदिले जी बाहि नज़र ईंदी पर तंहिं हूंदे बि अदा नादर असां हिणी नथा ॿोलियूं असां पंहिंजो प्लान ज़रूर कंदासीं हिणी छो ॿोलींदासीं बस रुगो मुंहिंजी शादी थियण ॾे उन खां पोइ दुश्मन जे टोले में टाकोड़ो मचाईंदासूं टाकोड़ो अदा रुगो तव्हांजी शादी थी वञे पोइ इन हालार वारनि खे ज़िंदा नाहे छॾणो तव्हां भले हलो घर मां थोरो नवाबाद में थी अचां ठीकु आहे वाह मुझी मोर लाडड़ी काॾे थी वञी ख़ैर त आहे वॾेरा साईं अॼु मुंहिंजो रस्तो रोकियो अथई हथ कढ वॾेरा बेगरत बोले गैर थी पुट तूं वरी विच में काॾो आहे टंग अटकाइण हा वञ न त बेमौत मारे वेंदे हट पर थे अरे छोरा तुझी आ जरूरत हां न बाबा सही ना छड़े बाबा सही ना बाबा सही ना छोड़ो ना कर निकल छड़े कमदार बाबा खुदा के वास्ते
खड़ी हलो अस्पताल जल्दी क्यों चो खलो सजावल खैर तो है नादर खैर वरी केड़ो तोखे चयोमि त वज़ीर सां शादी न कर ऐं तुंहिंजी शादी वज़ीर सां न मौत सां कराइण हुया मौत सां सजावल वक्त भलो थई ये गिदड़ बबकियूं इन नादर जो कुछ भी नथियूं करे सघन वक्त भलो थई जो हथ में हथियार कोने को बाक़ी रही शादी तो वज़ीरा सां मुझो रिश्तो तय थियला वो मां किए छड़ींदुस रिश्तो सिर्फ मोहब्बत जो होंदो आहे नादर मोहब्बत जो वज़ीरा तो मूंसां मोहब्बत कंदी आहे तोसां न सजावल वो बुधो कोन थई एक जुए दी जोए छड़न कीन जवान उहे भी इंसान जेके नंगन ता निसार थिया गाल तो करे मोहब्बत जी मोहब्बत रिश्तन सां सलाड़े लौंदी आ जेकॾहिं वज़ीरा तोसां मोहब्बत करे थी त जेको मूंसां हुन जो रिश्तो तय थियल आ उहो कीअं टुटंदो वज़ीरा मुंहिंजो नंग आहे मुंहिंजे जीअरे त तूं हुन सां लाऊ लहण जो ख्वाब ई ॾिसंदो रहंदे हा बाक़ी तुंहिंजे हथ में हथियार आ मुंहिंजो सीनो तुंहिंजे साम्हूं खुलियल आ मां पंहिंजे नंग तां निसार थियण थो चाहियां ज़रूरत अथई त हलाए बंदूक नादर तू भली छा बि चओ वज़ीरा मुंहिंजी आहे मुंहिंजी थी रहंदी तुंहिंजे जीअण या मरण सां मूं मथां को बि फ़र्क़ु नथो पए हाणे घणेई बोल ॿुधायई तूं भले थी वञ पंहिंजे नंगनि मथां निसार वाह नादर वाह अरे तू तो पंहिंजे नंगनि मथां वाकई निसार थी वे निसार हल साईं तव्हांजे लाइ हिकु ख़ुशख़बरी आहे कहिड़ी सिजावन नादर खे मारे छॾियो आहे हिते रखेसि कमदार आज दशमत खान जी दिल खुश करे छॾई रेस सिजावल त सुल्टाप ते पो विड़े हाणे हाशिम कुछ न कुछ जरूर कंदो कमीसा हाशिम जे हथियार मां निकतल गोलीअ जी कसर तव्हांखे पूरी करणी आहे रेस हुन जे हथियारनि जी निकतल गोलियुनि जी कसर असां पूरी कंदासीं छो त हू हिन वक़्तु जोश में आहिनि जोश वारा माण्हू कॾहिं कामयाब न आहिनि थींदा सरकार ईअं ई थींदो कमदार असुल मज़ो त हाणे ईंदो तव्हीं तयारी कयो असांखे सिजावल वारनि जो साथ ॾियणो आहे जे हाशिम वारा मरनि था त बि असांजो फ़ाइदो सिजावल ऐं हालार वारा मरनि था त बि असांजो फ़ाइदो ओए वज़ीरा सां शादी आम कंदोसीं आम छोरी त मुंहिंजे रातिनि जूं निंडूं ई हराम करे छॾियूं हेरस जेको तुंहिंजो हुकुम असीं हिननि जे पोयां बाहियूं भरे छॾो बाहियूं वारे खमीसा वाह असुल विज जा पाणी अथई खमीसा तॾहिं त चवंदो आहियां पर बा है पर सड़न घर सचारन जा
मासा त सिजावल मुंहिंजे भाउ खे अकेलो ॾिसी मारियो आहे। हाणे सिजावल खे ज़िंदा न आहे छॾिणो। हाणे असांजी ॻोल्हण जो खाज बणजंदो खाज। मासा त पोइ हलण जी कयो, किथे इहो सिजू असां खां निकिरी न वञे। अदा जे मौत हूंदनि त इहे असांजे पाणे रुख चढ़ंदा, काॾे वेंदा? तव्हीं तयारी कयो मासा त इहे ॿई ॿाहिरि गॾु मिलनि, हिक ई धक सां हुनजो खानदान ई ख़तमु करे छॾूं। हाणे सम्झो त असांजो पहिरियों ऐं आख़िरी हमिलो आहे, इन वार में इहे न बचनि। मासा त हाणे बसि इहो ई सम्झ त इन्हनि जी ज़िंदगी ख़तमु। अदा ये कौन बचंदा, छो त इक़बाल उहो बाहि जो गोलो आहे जंहिंखे अखि ॾसे उनजी ज़िंदगी कसे। ॻाल्हि ॿुधो, अॼु दुश्मननि मां केर बि बचण न घुर्जे। वञो वञी मोर्चा संभालियो। भाग भला थी जो हथियार हाशिम किस्मत जो वही सिजार जी भली होंदी है। हर वक्त किस्मत मुखे
साथ ॾिनो आहे। हाशिम जे हथनि में एतिरी ताक़त आहे निड़ीअ में निपोड़े तो जड़ा केतिरा ई सिजावल मारे सघां थो। हाशिम जरूर तो में ताक़त है हाशिम, पर तू अॼु सिजावल जे साम्हूं आई। मां तो चवां तो मरण लाइ तैयार थी वञ हाशिम। अरे तो जड़न में एतिरो दम ई न आहे जो इन रुख के रिचाए सघन। सुठो अथई, हलियो वञ। हाशिमा हाशिमा हालार तो तुझो सच्चो दोस्त है। पहली हेर खुदा के मनो पान में ठही वञो। हिय रत जी रात केसी ताईं कंदो। खुदा के मनो, अल्लाह के मनो, हिय रत जी रात बंद कयो। पान में ठही वञो, हिक थी वञो, पान में सिलह कयो। तव्हां जा असुल दुश्मन रईस हशमत खान और कमदार आहिनि। तव्हां के दोस्त मां दुश्मन बणा छॾियो। हाणे तव्हां इन्हनि खे ज़िंदा न छॾिजो। हा त असल दुश्मन तव्हां जा उहो ई आहिनि। ऐं हा, उन ज़ालिमनि जो तव्हां खे ख़ात्मो करणो आहे जीअं त हमेशह जे लाइ इहे दुश्मन ख़तम थी वञनि। ऐं असां हिन सिंध धरतीअ जे मारवड़नि खे अमन जो पैगाम ॾियूं। हाशिम हालार अॼु तव्हां पाण में हिकु थी वञो। हाशिम हाशिम हाणे त मूंखे भाकुर पार यार। अच यार। हालार मुझे माफ कर। सिजावल मुझा भाउ। अदा हालार, अदा हाशिम, तव्हां मूंखे माफ़ कजो। अदा मां तव्हांजे दोस्त जे अज़ीम रिश्ते खे सुञाणे न सघी, पर तव्हां ॿई उहे हिन सिंध धरतीअ जा उहे हिलाली पुट आहियो। मां अंद जे घोड़े ते सुवार हाशिम हालार, तव्हां हिकु थी वञो ऐं उन्हनि शैताननि खे ज़िंदा न छॾिजां। हालार ॿियो मूंसां वाइदो कयो हाशिम। सिजावल मुंहिंजो भाउ। अरे तो मुंहिंजी जेल जो थंदरो ई छिनी छॾियो यार। हालार त सिजावल जी ज़बान खे पाणी ॾियूं। अच्छा आई थी थाव खण गिलास दो ही पानी खड़ी है मुझे आराम से हल्दी करना। बाबा आज लगे तो खैर ना है। अल्लाह खैर करो। ठीक है पानी खड़ी है, अल्लाह खैर करो। वडेरा आज तुझी जिंदगी जो आखिरी। अच्छा विराट आशो मूंखे कसम आहे खुदा जो तुझे चोट करे तुंहिंजो जिस्म जा हिकिड़ो टुकुर पुलिस ऑफिसरनि खे तोहफ़ो ॾींदुसि।
टकर कदे जानवर खे खाराई दोस्त टकर देखा चौक ते टंगी दोस्त चौथो टकर पंहिंजे बंगले में दफन कराए कबर ठहराए उते तवाफ जो मुजरो कराई दोस्त छनर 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 हशमत खान अज पंहिंजो पाण खे संभाल जा मरण जे लाइ तयार थी अशोक बर बाह बर घर सतरन जो